सा, जय बाबा री सा। टीपणो मारवाड़ रो चैनल माते आप सगळा रो घणो न घणो स्वागत है सा। म्हारो नाम है धनराज गर्ग और मैं लेन आयो हूँ आज आपरे वास्ते पिचकां रे बारे में थोड़ी बहुत जानकारी। आपने ध्यान वेला, महीना में एक बार पिचक जरूर लाग्या करे सा। ए पिचक लगभग पांच पिचक विया करे। धनिष्ठा, शतभिषा, पूर्वा भाद्रपद, उत्तरा भाद्रपद और रेवंती। ए पांच पिचक और एक बिचक, ए मतलब लगभग, पिचकां रो आपां ने कोई भी आपां काम करां तो बीर में हमेशा आपां ने डर रेवे के की की पिचक रो और कांई कांई काम वास्ते टाळो करनो चाहिए। तो थोड़ी बहुत मैं आपने जानकारी दे दूं कि पिचकां में आपां ने कांई करनो चाहिए। तो सबूं पहली तो देखो, पिचकां रे में आपां रूंखड़ा यानी कोई भी वनस्पति आपां ने रूंखड़ा नी बाढ़ना चाहिए। पिचकां में अगर आपां रूंखड़ा बाढ़ां तो बे में हूळो लाग जाया करे और रूंखड़ो बाढ़नो भी पाप लाग्या करे। बीरे बाद में दूजो काम ओ है कि अगर पिचक लागोड़ा हुवे तो आपां ने माचो या चारपाई जो भी आपां बणां तो वो माचो नी बणनो चाहिए। और अगर मान लो लकड़ी रो पलंग वगैरह है तो वो भी बी टेम है जको आपां ने नी बणावणो चाहिए। ओ माचा रो भी बणावणो भी ओ ईर में पिचकां में वर्जित मानीजियो है सा। बीरे बाद में तीजो काम ओ है, मकान या झोंपड़ी जो भी है, बेण माते, मकान रे माते छात नी नेकीज्या करे। और अगर झोंपड़ी वे तो बीर माते भी डोका वोका वगैरह देन माते छात यानी छजणा रो काम बिल्कुल नी विया करे। तो इन वास्ते पिचकां रे में छात वगैरह ईरो भी आपने खास ध्यान राखणो है, पिचकां में टाळो करनो चाहिए। बीरे बाद में चौथी बात आ है कि अगर मान लो लास्ट पिचक वे, जैसे काले है रेवंती, तो रेवंती में आपणे लंकाऊ दिशा में, दिखणाऊ दिशा में कदे भी लंबी यात्रा नी करनी चाहिए। जैसे मान लो आपां मद्रास वगैरह और भी कठई बारे में जावां तो लंबी दूरी री, यूं नी कि मतलब 50-60 किलोमीटर, 100 किलोमीटर तो फिर भी मान लो चले, लेकिन लंबी दूरी री यात्रा करां और आपां दिसावर जावां और काम काज करनी चावां बठे, तो ओ पिचकां में बीर वास्ते शास्त्रां में ओ वर्जित मानीजियो है सा। तो पिचकां में ईरो भी आपां ने टाळो करनो है। और सबाऊं आपां ने लास्ट काम मैं बताऊं आपने कि पिचकां में कोई भी आपां काम करां तो पिचकां में जको भी आपां काम करांला तो बे लगभग पांच पूरा विया करे। तो पिचकां में एक अशुभ काम सबाऊं वो मृत्यु रो संबंधित काम है क्रियाकर्म। वैसे तो शास्त्रां में आ भी बतायो है कि अगर मान लो कोई पिचकां में चल भी जावे तो बीरो दाह संस्कार भी नी करनो चाहिए, लेकिन वो जरूरी है क्योंकि ओ एक आपां ने करनो जरूरी हो जावे। तो इन वास्ते बी पूतळा रे हाथे लगभग चार पांच, मतलब पिचकां रा या तो डाबड़ा रा बणाई हाथे मतलब बे घालना पड़े या पछे आटा रा बणान बे पिंड घालना पड़े। तो इन वास्ते वो तो आपां ने काम करनो जरूरी है। लेकिन बीर बाद में आपां मान लो तागो वगैरह तोड़ां या मतलब बीरो क्रियाकर्म करां, वो पिचकां में बिल्कुल मना है, वर्जित है। क्यों कि जको ही आपां काम करां तो बे लगभग बी काम रो बधापो विया करे। तो पिचकां में आपां ने तो मृत्यु संबंधित काम ने तो बिल्कुल बंद करनो है, बीने तो आपां ने भगवान करे जको तो अलग बात है, बाकी आपणे हाथां हूं एड़ो काम नी वेणो चाहिए। इन वास्ते पिचकां में बिल्कुल तागा तोड़ना और क्रियाकर्म ए सब वर्जित रिया करे। तो ओ पिचकां में आपां ने बिल्कुल टाळो करनो है। अबे रही शुभ काम री बात, तो शुभ काम में देखो ब्याव भी पिचकां में विया करे, लेकिन अगर मान लो पहलम पोत आपां हावो लिखां या घी पावां तो बी दिन पिचक नी वेणा चाहिए। और बीरे अलावा शुभ काम जैसे मान लो आप मकान में नींव रो मुहूर्त कर रिया हो या मकान री प्रतिष्ठा कर रिया हो या आप जको कोई मान लो ट्रैक्टर है, मोटरसाइकिल है, गाड़ी है, घोड़ा है, कोई चीज आपां लेवां तो बे जरूर आपां ले सकां क्योंकि बीर में बधापो हुया करे। आपणे घरे मान लो जैसे दुकान रो मुहूर्त है, घर रो मान लो मकान री प्रतिष्ठा रो मुहूर्त है, और भी कोई शुभ काम है तो बे जरूर कर सकां, क्योंकि बेणो भी बधापो। पिचका रो मतलब वो हीज है, जको भी काम करां बे बेणो काम रो बधापो हुया करे। इण वास्ते शुभ काम आपां कर सकां और अशुभ काम है जको मैं थाने चार पांच आइटम बताया, जैसे माचो बणनो है, छात नेकणी है, या रूंखड़ा बाढ़ना है, या दक्षिण दिशा में यात्रा करनी है, या मृत्यु संबंधित काम है, ए पिचका में आपां ने बिल्कुल ही नी करना चाहिए। एकर बड़े धनराज गर्ग री तरफ हूँ आप सगळा ने घणा न घणा राम राम सा। और आशा है कि आप सगळा ने आ पिचका रे बारे में जानकारी थोड़ी बहुत पसंद आई वेला। और आपने और भी टेम टेम माथे टीपणा संबंधित मैं जानकारी देतो रहूंला। आपरो धनराज गर्ग अबे आप हूँ आज्ञा लेवे। एकर बड़े घणा न घणा राम राम सा और जय बाबा री सा।